आई भैया, हम गायक मोनू माइकल आज जे हम बतावे जा रहल बानी बड़ा ही दुखद घटना बा भैया। 2 दिन पहले जे ट्रेन हादसा भइल ओहमे कितना गरीबन के घर उजड़ गए, कितना गरीबन के मौत हो गई। आई उहे घटना के गीत के माध्यम से रखा तनी। एक बेरी में ले लिया तू, हे बड़ा एक बेरी में ले लिया तू 200 के जान हो। बोला बोला काहे ऐसन कैला भगवान हो। बोला बोला काहे ऐसन कैला भगवान हो। इंसान अब खिलौना होता औरी परान हो। इंसान अब खिलौना होता औरी परान हो। काहे ऐसन कैला बोला बोला भगवान हो। बोला बोला काहे ऐसन कैला भगवान हो। सौता घायल बाते कितना के गहिल जान हो। अब इंसान संसार में नइखे शरीर के दाम हो। काहे ऐसन कैला? हाँ 900 घायल बाटे कितना के गहिल जान हो। अब इंसान संसार में नइखे शरीर के दाम हो। ई कलयुग में ऐसन होता दिन बनता शाम हो। ई कलयुग में ऐसन होता दिन बनता शाम हो। बोला बोला काहे ऐसन कैला भगवान हो। बोला बोला काहे ऐसन कैला भगवान हो। लागता कि धरती अब हो जाए विनाश हो। अपन आदमी अपन के नहीं के देता अब साथ हो। काहे नहीं देते भगवान? लागता कि धरती अब हो जाए विनाश हो। अपन आदमी अपन के नहीं देता अब आस हो। गा के बतैला मोनू माइकल देखी के भैला न जान। गा के बतैला मोनू माइकल देखी के भैला न जान। काहे ऐसन कैला बोला बोला भगवान हो। बोला बोला काहे ऐसन कैला भगवान हो।